तो दान सबसे बड़े महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, हाँ, कथा होइस, आरती होइस, ओकर बाद शंकर जी ला चावल फूल धरा दिस गा, ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि। शिव जी कहे लगे, रावण, अरे मोर घर कथा पढ़े ला आहे जी, अब मैं तो मोर इच्छा से का दूं, तोर इच्छा से मांग। रावण ला मौका मिल गे गा, है नी? रावण कथे, मैं मांगहूं तेला दे देबे गा? हव जी, एक लोटा पानी रुकोथे तेला, जे पाथे तेला दे देथों। त ते कथा पढ़े ला त तोला नी दूं, मांग। रावण कथे, देख, फेर नटबे त नी। अरे नी नटों जी, मांग। तब बगल में पार्वती रहत हे, कथे, 5000 ला नी दे देतिस दई। वहां जेला पा तेला, ये का मांगही का? है नी, शिव जी कथे, का मांगही हे? है नी, शिव जी कोई चीज के मोह नहीं हे ना भाई। हाँ, रावण कहे लगे, ते मांगहूं तेला दे देबे महाराज? कथे, हव, मांग के देख। त एक काम कर महाराज। कइसे? है नी, कथा पढ़े ला आए हों। अब आहे तेला आहे कहत महाराज, बलाए हों तब आहे। त कथा पढ़े हों ना? हाँ। त दक्षिणा देबे ना? हव। ब्राह्मण दक्षिणा? हव। त ब्राह्मण दक्षिणा में ये महल ल दे दे कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर उद्घाटन करे बर आए हों, ते महल ल मोला दे दे कहिस। शिव जी कथे, ये ले धर। अइसे कहि दिस गा। पार्वती कथे, हत तोरे अजरहा बावन। जेकर उद्घाटन में आए, तेला मांगथे दई। यहू आज जेला पाथे तेला दे देथे कहे। कथे, कइसे, कते बावन ल बलही गा उसने ला? अब ले देखते हैं, कॉलोनी बनाए हे, सरकार दे हे आवास मकान, अब मिंझार मुंझरी बनाए हे, अब पंडित देवता ल कथा पढ़े बर बलाए, अउ ब्राह्मण दक्षिणा में ये आवास मकान ल दे दे कही त देबे? गड्ढा कोड़ो रे, दुआर में गड़ियाव ये बावन ल। ओला निकलन नी दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण का कहाथे, महल ल मोला दे दे। शिव जी कथे, ये ले, धर। अब पति दे डारिस, पार्वती कथे, हत तोरे अजरहा, कहाँ कहाँ एला बला डारिस दई। ये ले कहि पार्वती घलोक दे दिस। रावण खुश हो गे। अब भुरची दक्षिणा समर्पयामि, पार्वती कथे, रोगहा खंगे छे तइसे ला। है नी? वो तो भुरची दक्षिणा वो कहाथे। त भुरची दक्षिणा बिना सफल नहीं हे ना भाई। शिव जी कथे, देख रावण, जब ब्राह्मण दक्षिणा तोर इच्छा से दे देंव, तब भुरची दक्षिणा ल अउ मैं दूहूं जी, ते मांग। रावण कथे, फेर देख, ये डेंजर वाला हे कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कहीं वाला होय मांग, देख महाराज, ब्राह्मण दक्षिणा महल ल दे दे, अउ भुरची दक्षिणा में ये जजमानी ल दे दे कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुरची दक्षिणा में ये जजमानिन बइठे तेला दे दे। शिव जी कथे, ये ले, अइसे कहिस अउ गांठ ल हेरिस अउ भतका धार रेंग दिस गा। पार्वती कथे, आई, आई, अउ का आई, आई, मार। तोला कहे रिहिस शंकर जी बर रुख के खाल्हे बने हन कहि। ते घर घर कहे तब ले भाई, अब हो गया। कइसे? पति के बात नहीं माने तेकर दुर्गति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोए लग गे। शिव जी गांठ ल छोड़िस अउ चलते चलिस भतका धार ददा। रावण खुश हो गे, ला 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 कहि खुश हो गे। ब्राह्मण दक्षिणा महल, भुरची दक्षिणा जजमानी। हाँ, खस ले वो कॉलम डहर हाथ ल डारिस, उठा दिस। जे कैलाश ल उठा सकथे, त महल ल काला नहीं उठाही, छत घर ल पूरा उठा दिस, अउ गरगर गरगर चले जात हे। पार्वती वो कथा स्थल में बइठ के रोए लग गे गा, मालिक, आज मोला दान में दे दे भोला, तोर बिना मैं कइसे जीहूं भोला, मैं का करूं भोलेनाथ। आहा हा, कहिता। अब रो तो बात नहीं माने हे, कइसे करबे? अउ रोवत हे त शिव जी दे डारे हे, शिव जी ल कतको पुकारबे त नहीं आए, वो कहि दिस ते कहि दिस। तब पार्वती कोन ले याद करत हे? भगवान विष्णु जी के आराधना करे लग गे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा। ताली बजाना हे दाई ददा। अरे आज पार्वती ल दुख मिले हे, हमन कोई न कोई दुख से सब ग्रसित हन, है नी? तो हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, हमरो दुख के निवारण हो जाए। कन्हैया कन्हैया, कन्हैया कन्हैया। एला टांग वो, ये डोर तीर के मन लागत। हाथ ऊपर सब ल टांगना हे दाई ददा हो, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। कई झन अइसे टांगथे तहन फेर कोचक देथे अइसे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे का? अरे एको कनी भगवान बर हाथ ल टांग। त गा। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, ब्रज की लताओं में गुजारा करेंगे, ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी, कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर भगवान नारायण शेष के सैया म सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। अउ गोड़ हाथ चपकत हे, त पार्वती मैया पुकारे लग गे ना विष्णु जी ला, आसन डोले लग गे, डगमगात हे। हे नी, कहे लग गे, लक्ष्मी मैया कथे, महाराज, काबर आसन ला डोलात हो? कथे, मैं नी डोलात हों। तब कइसे? पार्वती मैया ल भूची दक्षिणा म दान कर दे। कोन हा? शंकर जी हा। कोन ला? कथे, रावण ला। अई त का होइस? कथे, कथा होइस हे। अई त हमन ला नेवता नी दे। नहीं त दुई दुआरहीन कहाँ। काला नेवता हो? ले देख, वो महल बनाए तेकर उद्घाटन करवाइस, काला वो सगा सोदर बले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नी बला रिहिस हे, उहिच म रिहिन वो पंडित, वो जजमान, जजमानी। अउ वो पंडित मांग डरिस महल ला, हे नी, भूची दक्षिणा म जजमानी ला। त शंकर जी कइसे करी? दोनों ल दे दे हे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण लेगत, अगर रावण ह पार्वती लंका ले गे, त रावण ल मारना दुलभ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रावण बड़ा ज्ञानी अउ देवी देवता चोराए बर नंबर 1 के हो। नानमुन बात थोड़ी जी, सब चीज जाने, राजनीति, कूटनीति, सब, एती तेती सब ल जाने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे तो सब कूटनीति ल आजकल के सब धरे धरे हे नी, उही में तो सब विवाद होत हे, गांव गांव टूटत हे, हे नी, मैं ये, मैं वो, हाँ, ले मार। हमन ये कन कहिके नी कहा, मैं ये वो, खतम। हौ, अइसे अइसे माहौल बन गे हे, राजनीति अतक खराब हो जात हे। अउ राजनीति में पति अउ पत्नी में विवाद, हमर छुरा में, हे नी, एके वार्ड में खड़े होइन गा, अउ वार्ड में खड़े होई त पति पत्नी दू एक झन, अउ दू झन हे त एक झन पति कथे एला देबोन, ओकर पत्नी कथे ओला देबोन, हे नी, दोनों झन आगे कथे एक ठन बांटबोन भइया। अब तहू हा आपसी अस, वहू आपसी हे, त मोर घर वाली तोला दिही, मैं ह तोला दूहूं किहिस। अउ वोट ल डार दिन गा, ओकर घर वाली दिस ते जीत गे, घर वाला दिस ते हार गे। अब झगरा होत हे ओमन, वो हारिस अउ जीतिस ते मन मिल गे, मन दोनों पति पत्नी झगरा होत हे। एला दे रथे ते जीत जाय रतिस, तोर वाला ह जीत गे कहे, हे नी? वो जितइया जीत गे हे ती, अब वोट देवइया मन झगरा होत हे, हे नी? ये सब गति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन भाईचारा ल काबर हमन खराब करन? समय म अपन मत के दान हे, कोन ल कतका जुआन देबे तेन कोनो जानही। अच्छा, अच्छा आदमी चुनाव करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सबो बर सब खराब नी होय, न सबो बर सब हा, हे नी? हाँ, अच्छा नी होय। ये गति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रावण लेगत रहय, काबर? कई कारण हे। रावण पार्वती ल भुरची दक्षिणा म लेगत ते का। हाँ, विष्णु जी कथे, अगर वो पार्वती लंका चल दी, त रावण अतका पन ज्ञानी हे, पूजा करके अइसे अइसे बर प्राप्त करही, हे नी? त रावण ल मारना दुर्लभ हो जही। हाँ, शिव जी घलोक मांग के लेगत रहिस हो गा। रावण, तोर चेला हूँ महाराज, तब एको ठन शिवलिंग देते, उहाँ विराजमान करतेंव मैं। अउ तोर रोज पूजा करतेंव, रोज कहाँ कैलाश आतेंव, आहूँ गा तोर पूजा करे बर। इहाँ जात ले अब्बड़ देरी हो जाथे ते। ये कोंटा म कैलाश, वो कोंटा म लंका, अउ ओतका दूर के रोज आना जाना कतका समय नष्ट होथे तेला हम जानबो। त दे शिवलिंग ला, फेर दे, लेगबे रावण त एके घांव उठाव ले, अउ कोनो कर मढ़ाबे नहीं, तोर बबा नहीं सके उठाए ला किहिस। शिव जी लिंग ला दे दिस गा, ले शिवलिंग ला धर। रावण कथे, "दे ना, लेग जाहूं।" कहाँ के लेगे ल सके? वो तो आधा बीच में गिस अउ लघु शंका लाग गे ओला। कइसे करों बबा? कथे, "नी सकों" किहिस, मढ़ा दिस। लघु शंका के उठाथे त कहाँ के सकिस? उही करा वो शिव जी की स्थापना होगे, शिव जी लेगे ल नी सकिस रावण। त आज माता लोखी करके लेगत हे, हे नी? अरे ददा से काम नी बने ते दई से बनाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुरची दक्षिणा मांग के लेगत, अगर रावण पार्वती लंका लेग गे, त ओकर मरना दुर्लभ हे। तब कइसे करंव? त कोनो ला भेज ना, जान माली, कथे मोला जान नी लागे वो, हे नी, मोर काम ला साधु मन करथे। त कोन? देव ऋषि नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।